हो। तो मैं हवंव अभी अपन मायके म, अभी ससुराल जाने वाले हंव। कल आ रहे हंव ना, त रुक गए रहे हंव थोड़ा। तो मैं हा आज जाहूँ संगवारी हो। तो जेन मोर चैनल म नया आए हो तो जल्दी जल्दी चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो, कमेंट करो, शेयर करो संगवारी हो, ताकि अच्छा अच्छा वीडियो अउ ला पाओ। अभी मोर अम्मा हे तिरन ना रोटी बनावत हेवय, अउ भाभी ह ओती खाना निकालत हवय, सब झन ला देवत हे, काहे कि अभी हमन ह ना घर जाने वाले हन। तो बने रहा मोर ब्लॉग म, कैसे जरूर कमेंट करके बता संगवारी हो। ठीक, एती भाभी बनात हे रोटी, अउ अम्मा ह बेलत हवय। एमन दुनों झन सास बहू मिल के करथे। अभी भाभी तिरन मैं कुछ सवाल पूछा, ठीक है, अपन रूम में जाही त। मोती का सवाल पूछे भाई। तो बने रहा संगवारी हो मोर ब्लॉग में। चला। हाँ, हाँ। बीनू बहुत जलता है, उनको करा, पता है? अरे, ओखर त संगवारी हो, मैं हा ना अपन भाभी अरे, बने मन से सिंदूर लगान देख थोकन दई। ले ना, कुछ नहीं होगा, नहीं, बने सुंदर देख तो दिखत है। एखर मांग म सिंदूर लगे। हाँ, ले त ले। अरे, एखर सिर दर्द देवत रहिस ना संगवारी हो, तब थोड़ा मालिश होइस, तेखर से त नहीं लगे सिंदूर। अब मैं तो मोर भाभी हरे, भाभी लगाथे, हाँ, है ना? ए दे, दे मोर बेटा लिपस्टिक पाए हा। लिपस्टिक लगे, जा, जो हा संगवारी हो, कही दे बेटा, ले तो कही, ले ना, कही ना। दद्दू। ए लिपस्टिक लगाए हे भाई, ए लिपस्टिक बॉय, एती आना, ले ना जी, कही जाए जोहार, ऐसे कही दे, ले बेटा। बीनू दीदी कहाँ है? बीनू दीदी जा बुला के लाबे। चल। त देख सकत है मोर भाभी, अउ भाभी ह मोर अतका गोरी हवय। भाभी त पैदा ही गोरी होय हस कि कुछ क्रीम व्रीम लगाए हस? क्रीम लगा लगा के तो ही तोरे क्रीम। त कुछ जरूरत से ज्यादा गोरी हो गए। संगवारी हो, कमेंट करके बता कैसे दिखथे। बहुत सुंदर है परे ह। क्रीम लगा लगा के नहीं है, नेचुरली कलर है इसना, है ना भाभी? ना बचपन के ऐसने हो? नहीं पता। हाँ? बचपन में ज्यादा गोरी थी। अभी करिया गया कैसे शादी के बाद में, अभी अपन ससुराल में बहुत ज्यादा काम करथे, खेत में जाथे, तेखर से थोड़ा करिया गया। खंती खड़े जात हूँ। हमर भाभी ह कमेंट करके बता कैसे है, ठीक है, के झन हेवय अभी। अब ये मोर बेटा, तो एखर लइका एखर लइका, एखर लिपस्टिक बा, पूरा एखर लिपस्टिक ला ही लगाथे। ले ना बेटा, अरे वाह, किस दे दे बेटा, किस दे दे। फ्लाइंग किस दे दे तो संगवारी, मतलब फ्लाइंग किस दे तो। चल, चल, जल्दी। महू ना भाभी, पहले शुरू शुरू बनाना, तब अब्बड़ हंसा, अब्बड़ हंसा हो, तोरे का सही तो। महू ला हंसी आथे बहुत की। कोई बात नहीं, धीरे धीरे हो जाथे। त भाभी भी ये चैनल खोलने वाले संगवारी, जल्दी जल्दी सब्सक्राइब करें। नहीं खोला जो। और कुछ आवे नहीं करन, मैं कैसे खोलूं? मैं सिखाहूँ ना, यहू करी, एकरो चैनल ला जल्दी जल्दी सब्सक्राइब करा, ठीक है? हाँ। जब ये चैनल खोल डाली ना, ओखर बाद मैं है ना, का करहूँ, एखर चैनल के नाम बताहूँ, अभी तो नहीं खुले, ओती मोर भाई खावत हे, नाम दिखात हवं। ओकरो चैनल हे, ओकरो सब्सक्राइब करा, लेकिन वो गेमिंग वाले, गेमिंग जेन करथा, फ्री फायर खेलथा, तेन करा, ठीक? मैं हा ना एमा लिंक दे दूहूँ, तो बने रहा मोर ब्लॉग म। त भाभी, हाँ। मैं हा आथव इहाँ त तोर कैसे लगथे भाभी? सही सही बताबे। यो, कैसे लगी? अच्छा लगथे। का बोला, ऐसे थोड़े लगथे, ऐसे लगथे ना तो। नहीं जी, अच्छा लगथे, मोला बहुत अच्छा लगथे, सब चीज सिखाए हे। हमन ना बहुत दिन बाद आए, आथन संगवारी, ओतका ज्यादा त आ नहीं पावन, काहे कि हमन थोड़ा काम वाले हन ना। अब मैं ही ज्यादा आथव, सही बात है। मैं तीर में रहिथे ना, गुरुवार के छुट्टी रहिथे, एक आध घंटा बर मैं आ ही जाथव। त बता भाभी, तोला अच्छा लगथे धने रोज रोज आ जाथे, ऐसे कहा थे ना? अच्छा लगथे, बहुत अच्छा लगथे। ए भाभी हमर बहुत अच्छा संगवारी, मन ना फोन में ज्यादा बात नहीं होए हमर, अउ आथन ना त सब बात है ना इसने हो जाथे, त फोन में जरूरत ही नहीं पड़े, बहुत कम होथे। मतलब फोन में हमन बहुत कम ही बात करथन, जब जरूरत रहिथे तभे करथन, अउ जब मिलथन ना त पूरा ए टू जेड बात, जतका दिन नहीं आथन ततका दिन के वसूल हो जाथे ना वो। हाँ, सही बोलत बात है ना वो? हाँ। जतका दुख सुख है सब ला हमन गोठिया डरथन। तो कैसे लगिस हमर दोस्ती, कमेंट करके जरूर बताहा। ठीक संगवारी हो, मोर मायके के ब्लॉग है। अब जात हव मैं ना एखर बर्थडे बाहूँ, एक महीना बाद एखर बर्थडे आने वाले है, तो एखर बर्थडे ब्लॉग दिखाहूँ। ठीक, 3 तारीख के आहूँ, मतलब आज 3 तारीख के जात हव, 3 तारीख के फिर आहा, है ना? हाँ, एक महीना बाद, एक महीना के अंदर महू आ सकत हस। नहीं, अब नहीं आ सकूँ। बार बार नहीं आ। अब हमन घर नहीं जात हन, थोड़ा से हमन ह जावत हन सोनार दुकान, मोर बर थोड़ा से कुछ खरीदना है, मोर अम्मा खरीदही। लगही मोर बर, ऐसे कहात हे, पता नहीं। मोर बेटा बतात हे, बुआ, बुआ। तो मन कोन हे बेटा, बता तो। एकर रूम कैसे हे, कमेंट करके बता संगवारी, मोर बहुत अच्छा लगथे। अरे हाँ, बस इसने टोरथे। मोर भाई खावत खाना, वो है ना अभी ड्यूटी जाही, वो ड्यूटी करथे, ठीक, मतलब जॉब में हे। ए मोर अम्मा तैयार होत, हमन ह ना थोड़कन सोनार दुकान जाने वाले हन संगवारी हो, तो बने रहा मोर ब्लॉग में, ठीक, दिखाहूँ। और कैसे लगथे मोर ब्लॉग ह, जरूर कमेंट करके बताओ, हैं। ए तीरन ना मैं ह अपन देवर मन बर देखत रहेंव चैन, तो ए दोनों चैन ला ले हंव संगवारी हो, कैसे कमेंट करके जरूर बताहा, बहुत अच्छा लगिस हवय। तो ए दोनों चैन ला रखे हंव, अउ आगे देखा मैं अपन बर कोन का चीज लिए हंव तेला, अउ कमेंट करके बताहा कैसे हे तेला। ठीक है संगवारी हो, बने रहा मोर ब्लॉग मा। त संगवारी हो, फाइनली मैं पहुँच गे हंव अपन ससुराल। अउ ब्लॉग कैसे लगिस जरूर कमेंट करके बताहा संगवारी हो। छोटे से ब्लॉग हे, अभी ज़्यादा तो बना नहीं पावंव, तो एंजॉय करे करा। जैसे भी ब्लॉग बनाथंव, जल्दी जल्दी सब्सक्राइब कर दे, लाइक कर दे, शेयर कर दे संगवारी हो, ताकि अउ अच्छा अच्छा वीडियो मैं ह आप मन के लिए ले पाऊँ। मैं सोनार दुकान ना ए मंगलसूत्र लिए ल गे रहे हंव, तो कमेंट करके बताहा कैसे हेवय, ठीक। ये हरे गोल्ड, एला भी खरीद के आए हंव संगवारी हो, कैसे कमेंट करके जरूर बताहा, ठीक। आर्टिफिशियल भी देखे ल गे रहे हंव, लेकिन मोला पसंद नहीं आइस, तो मैं सोचे हंव फिर बार बार कहाँ चेंज करंव, ओकर से अच्छा सोन के खरीद लेथंव, तो खरीद लेंव। कैसे लगिस जरूर कमेंट करके बताहा, ठीक। अउ किस टाइप के मोला वीडियो बनाना चाहिए, कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो, ताकि मैं उसी टाइप में ला पाऊँ। काहे कि मोला भी ना उतना नॉलेज नहीं है, मैं जैसे भी है तो सोच सोच के बस बनाथंव, का बनाहूँ कुछ मतलब मोला आइडिया नहीं हेवय, बस जैसे ही बनाहूँ ना तो आप मन बताहा कि मैं कैसे बनाहूँ, बनावंव किस टाइप के ब्लॉग, ठीक। तो ठीक है संगवारी हो, ब्लॉग ला इही तीरन खत्म करत हंव। अभी थोड़ा मैं बिजी हंव, ए लिए रोज वीडियो अपलोड नहीं हो पावय, पर ना कोशिश करहूँ कि मैं रोज कर पावंव। तो बाय संगवारी हो, thank you, thank you so much more video देखे बर, अउ thank you, thank you, thank you, thank you so much संगवारी हो। आज ना मोर मतलब 200 सब्सक्राइबर हो गए अभी के, ओमा तो एक सब्सक्राइबर होना बहुत ज़्यादा मुश्किल हवय, वो भी यूट्यूब मा। तो मोर 200 हो गए, मैं बहुत ज़्यादा खुश हूँ। एक एक सब्सक्राइबर लाना बहुत ज़्यादा मुश्किल होथे संगवारी हो, अउ ओखर एमा मोर 200 हो गए, तो मोर लिए बहुत बड़ी बात है। तो वैसे ही आप मन अउ मया दुलार बनाए रखा, ताकि मैं ह अउ अच्छा अच्छा वीडियो ला पावंव और जल्दी जल्दी सब्सक्राइबर ला बढ़ावंव। तो बाय संगवारी हो।